हमार बेटा। सॉरी डॉक्टर, यू नो द प्रोटोकॉल। पूछी। नवीन के क्यों दुश्मन रहे? हमरा जानकारी में क्यों नहीं खे। हमरा से ज्यादा हमार बीवी ओकरा की जानत रहे। इतना बड़ा घटना होके के बाद भी हम ओकरा हित में ही पूछत रहनी है। डॉक्टर केहू के साथ आपके दुश्मनी? केहू हमार बेटा के हत्या कर दे ऐसा दुश्मनी केहू के साथ ना रहे। जश्न के वैसन ही रहेगा। ये तरह के शब्द से आपके कुछ याद आ रहा बा डॉक्टर? माँ बाप के जिंदा रहते उनकर बच्चा अगर उनके सामने मर जाए तो इससे बड़ा ट्रेजेडी कुछ ना होखेला। शरीर में ज्यादा चोट होके के वजह से खून के बहाव ज्यादा हो गई बा। यह देखी रक्तस्राव से ही मौत भइल बा। तब देखी इंग्वाइनल लेगमेंट के ठीक नीचे 6 सेंटीमीटर लंबाई में एगो गहरा चोट बा। बाकी के जे घाव बाड़न वो इतना गहरा नहीं खन। देखल जाए तो एक्सीडेंट में जे भइल ओकरा में से कुछ घाव छोड़ के ऊपर से शरीर पे कोनो जले के लक्षण नहीं के दिखाई देत। और ये आदमी के मौत दायां पैर में भइल ब्लीडिंग के वजह से ही भइल बा। खूनी शायद एगो मेडिकल प्रोफेशन से हो सकेला बा ना? यू आर राइट। हत्यारा के मेडिकल नॉलेज बहुत अच्छा बा, स्पेशली हिज एनाटॉमिकल नॉलेज इज एक्यूरेट। बट इन माय रीडिंग ओमे प्रैक्टिकल एक्सपीरियंस के कमी बा। सर, व्हाट डू यू मीन? सी ई इंसिशन के नीचे होके वाला एगो स्लाइडिंग बा। स्लाइडिंग के बिना एगो इंसिशन के डाले के बाद तो इट नीड्स प्रैक्टिकल एक्सपीरियंस व्हिच अपेरेंटली इट डजंट हियर।